नमस्कार प्रणाम भैया लोग। हम राइटर धनेधर कंस स्वागत करता नहीं हमेशा की तरह रहुआ लोग के अपन यूट्यूब चैनल में। तो हाँ भी आज हम लेके आयल बानी अवधेश प्रेमी जी के ट्रैक पे जोन करे वो गाना मार्केट में बहुत बवाल मचावता भैया लोग। जे गाना के बोल दिल वाले गल पियर की फराक वाली। तो हाँ भैया लोग वही धुन पर लेके आयल बानी। बहुत ही ज़बरदस्त सॉन्ग बा, बारात के सॉन्ग है, एक लेखा से लव सॉन्ग भी बा। बहुत ही अच्छा सॉन्ग बा भैया लोग। अगर वो अच्छा सिंगर बने अच्छा से गाम तो मार्केट में बहुत अच्छा रिस्पॉन्स लिया भैया लोग। तो हाँ भी एक बताओ कहल चाहता नहीं, अगर वह सिंगर बने सिंगर बनल चाहता नहीं तो हमारे चैनल से जुड़ जाए। कैसे कि सिंगर से रिलेटेड वीडियो लेके आते रहनी। गाना कैसे लिखल जाला, गाना में तुकबंदी कैसे मिलावल जाला, डेली नया नया सॉन्ग रहुआ लोग खातिर लेके आते रहनी। तो हमारे चैनल के सब्सक्राइब कर ली, बेल आइकन कॉल करके घंटी के दबा दी। तो चलिए भैया लोग बिना स्किप किए वीडियो के स्टार्ट करल जाओ। तो चलिए लोग पहले रहुआ लोग एक नज़र पढ़ के बता दी, बाद में डेमो गा दें भैया लोग। तो चलिए लोग स्टार्ट करल जाओ। प्यारी के पहरा दिहलस सिखाई, लव वाला सुइया पड़ गईल भाई। ये दोबारा भैया लोग फिर से। नाही सावर ना गोर नाही बारीक काली, यो दोबारा भैया लोग फिर से। दिलवा ले गईल, दिलवा ले गईल, दिलवा ले गईल छौरी बारात वाली, दिलवा ले गईल एगो बारात वाली। ये 3 बार भैया लोग। तो चलिए लोग रउआ लोग का डेमो गा के सुना दिया, स्पष्ट हो जी भैया लोग। तो चलिए लोग स्टार्ट करल जाओ। अब प्यारी के पहरा दिहल सिखाई, लभ वाला सुइया पड़ गईल भाई। अरे प्यारी के पहरा दिहल सिखाई, लभ वाला सुइया पड़ गईल भाई। आ नाही सावर न गोर नाही बारिकाली, नाही सावर न गोर नाही बारिकाली। दिलवा ले गईल, दिलवा ले गईल, दिलवा ले गईल छौरी बारात वाली, दिलवा ले गईल एगो बारात वाली, दिलवा ले गईल। तो हाँ भैया लोग ई रहा मुखरा कैसा लागल, अच्छा लागल ना तो एगो वीडियो के लाइक कर लोग, एगो प्यारा सा कमेंट कर लोग। अगर हमारे चैनल पर नया बन तो हमारे चैनल के सब्सक्राइब करी। तो हाँ भैया ये सॉन्ग कल शाम के 5 बजे रिलीज हुई। रउआ लोग तैयार है हम लोग, के तैयार रहिए अपन कमेंट करके राय जरूर दे हम लोग। तो चलिए मिलल अगले वीडियो में, तब तक बाय, जय हिंद। कल शाम के 5 बजे।